अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं शुएब अली उमरानी ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो BR टाइम न्यूज़। सभ खां पहिरियों शामिल कंदासीं हीअ रिपोर्ट। वफ़ाक़ी काबीना लॉकडाउन में नरमीअ जो मशवरो ॾेई छॾियो। ज़रियनि मूजिबि मुल्क में समूरो कारोबार SOPs जे तहत खोलियो वञे। लॉकडाउन में नरमी, ट्रांसपोर्ट जे मुतालिक़ हतमी फ़ैसिलो सुभाणे कयो वेंदो। वज़ारत रेलवे जो 10 मई खां महदूद रेलवे ऑपरेशन शुरू करण जो ऐलान। नोटिफिकेशन जारी। पहिरें मरहले में मुल्क के मुख़्तलिफ़ हिस्सनि में 15 ट्रेनूं हलायूं वेंदियूं। टिकट की 50% बुकिंग ऑनलाइन थींदी। गुलस्तान जौहर ब्लॉक नंबर 11 मां घर के पानी के टैंकीअ मां औरत फौजिया जो लाश हथ आयो। पुलिस कत्ल में मुलविस सौतेले पुट जावेद के गिरफ्तार करे वरतो। जवाबदार जावेद 2 मई ते पंहिंजी निगी माउ के जायदाद की लालच में अची क़त्ल करे छॾियो। ॿुधायो पियो वञे त जवाबदार जे पीउ हाजी इसाक 1 महीनो अॻु ई उन औरत सां कोर्ट मैरिज कई हुई। खानवाण में गैस की इफ्तारी के वक्त हथरादू लोड शेडिंग कई पई वञे। अवाम परेशान। शहरनि जो एहतजाजी मुज़ाहिरो ऐं सुई गैस के इंतजामिया खिलाफ़ नारेबाज़ी, जंहिं ते उन्हनि जो चवणु हुयो त हथरादू लोड शेडिंग ऐं प्रेशर घटि करे अवाम के परेशान न कयो वञे, न त ॿी सूरत में एहतजाजी मुज़ाहिरे जो दायरो वधायो वेंदो। ज़िले नौशहर फ़िरोज़ जी सदूजा पुलिस पंजाब में अगवा थियल 14 सालन की नाबालिग नारी इरफाना बीबीअ के बाज़ियाब कराए वरतो, जंहिंखे कुछ ॾींहं अॻु डिस्ट्रिक्ट रहीम यार खान पंजाब में आसिफ भट्टीअ नाले शख्स अगवा कयो हुयो, जंहिंखे नौशहर फ़िरोज़ जी पुलिस बाज़ियाब कराए रहीम यार खान पुलिस के हवाले करे छॾियो। पाकिस्तान पैरामेडिकल स्टाफ एसोसिएशन सिंध सूबे के सदर खादिम हुसैन मस्तोई की क़यादत में डायरेक्टर जनरल हेल्थ सर्विस सिंध डॉक्टर इरशाद अली मेमण से हैदराबाद में मुलाकात। सिंध के पैरामेडिकल स्टाफ के दरपेश मसालन का आगाही दींदे चयो त असांजो स्टाफ ॾींहं रात कोरोना इमरजेंसी में मसरूफ़ आहिनि, पर अञा ताईं असांखे मुख़्तलिफ़ अस्पतालुनि मां PPE जो किटूं न मिलण जूं शिकायतूं पयूं अचनि। स्पेशल इन्वेस्टिगेशन यूनिट कराची के शहर के मुख़्तलिफ़ इलाइक़नि में टारगेट कार्रवाइन में 100 खां वधीक केसनि में घुर्बल ॾोहारियुनि जो गिरोह गिरफ़्तार, जिन वटां गैरकानूनी असलो पिण बरामद कयो वियो। शुएब अली उमरानी खे ॾींदा इजाज़त। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो BR टाइम न्यूज़।